Audio Jungle. गोड़ लगातानी हम रामेश्वर रुद्रपुरी खबर रुद्रपुर से रउआ लोगन के टटका राजनीतिक सामाजिक सरोकार से भरपूर देश प्रदेश का हर छोटी बड़न खबर खातिर करम आपके आमने सामने आपके वही भोजपुरी अंदाज में। तो चलिए देखिए आज का ताजा अपडेट। बेमौसम बारिश ने तोड़लस किसाना लोगन का कमर, खेतन में गिरल गेहूं का फसल, सरसों भी भइल नुकसान। रवा लोगन के बता दी कि तेज हवा के साथे भइल बारिश से किसान लोगन के अरमान पर पानी फेर गए। उ सुबेरे तेज हवा बीज के बीचे गरज चमक के साथ शुरू भइल बारिश ने रबी के फसल में जहर घोल देले बा। तेज हवा के कारण गेहूं सहित अन्य फसल गिर गई। ऐसे किसान लोगन के उनके बर्बाद होखे के चिंता सतावे लगल। बता दें कि विगत फरवरी महीना के अंतिम सप्ताह में छिटपुट भइल बारिश से इस क्षेत्र के किसानन को कोनो खास नुकसान नहीं भइल रहे, लेकिन बुधवार के सुबेरे अचानक बेमौसम बारिश से बदलाव आइल का देखते देखते तेज हवा के साथ बारिश शुरू हो गई, जैसे खेत में लगल गेहूं, सरसों, अरहर आदि फसल गिर गई। मार्च महीना में चलल तेज हवा के साथ भइल बारिश से अधिकांश किसान लोगन का कमर तोड़ देलस। गेहूं व सरसों की फसल तैयार के करीब रहे। एमे बेमौसम बारिश से किसानन के अरमान पर पानी फेर देले बा। किसान लोगन के अपने जमा पूंजी डूबले का चिंता सतावे लगल। तेज हवा के साथ भइल बारिश से खेतन में लगल गेहूं के फसल के काफी नुकसान पहुंचल बा। तेज हवा के कारण जहाँ गेहूं के फसल गिर गई, वही जा अरहर के फूल व फली भी गिर गई। इससे खराब होखला से खतरा बढ़ गई बा। साथे खेतन में लगल मसूर और अलसी सहित गेहूं के बाली, आम के बौर, लौकी, कद्दू, तरोई, करेला आदि लतादार सब्जियों के भी काफी नुकसान पहुंचल बा। Audio Jungle.